अगर आप भोजपुरी वीडियो पसंद करते हैं तो रोशनी फिल्म को आज ही सब्सक्राइब कीजिए और वीडियो सबसे पहले देखने के लिए बेल आइकन को जरूर दबाइए। ए भैया, उस समय के बात है जौन समय में माता जानकी अशोक वाटिका में हनुमान जी से रो रो के कहतनी कि हनुमान कबू हरि हमरा के याद करे नी कि ना। कोमल चित कृपाल रघुराई कपि के ही है तुधरिनी ठुराई। पल पल बिलखत जियरा देखवी तलफत करेज हो। पल पल बिलखत जियरा देखवी तलफत करेज हो। ए माई याद बानी रखले सहेज हो। ए माई याद बानी रखले सहेज हो। चिराई चुरुंग फेर खुट पानी पवन से पूछत रहो हाल राउर बनऊ पवन से। चिराई चुरुंग फेर खुट पानी पवन से पूछत रहो हाल राउर बन उपवन से। गिद्ध जटाऊ हाल बताई सवरी सुझावाली सुगरी मिताई। खोजनी खबर हमारा के इहवा भेज हो। ए माई याद बनी रखले सहेज हो। ए माई याद बनी रखले सहेज हो। कोमल चित कृपाल रघुराई कपि के ही है तुधरिनी ठुराई। जारी देला तन के वेदना बढ़ाई देला लागिया लगन के। बीरह के आगी माई जारी देला तन के वेदना बढ़ाई देला लागिया लगन के। मधुर जापानी माई बेटा हई का बताई दीन दयाल के दुखड़ा कैसे सुनाई। सहत जुदाई कटत कलेस ओ अंगेज हो। ए माई याद बनी रखले सहेज हो। ए माई याद बनी रखले सहेज हो। पल पल बिलखत जियरा देखवी तलफत करेज हो। पल पल बिलखत जियरा देखवी तलफत करेज हो। ए माई याद बनी रखले सहेज हो। ए माई याद बनी रखले सहेज हो। ए माई याद बनी रखले सहेज हो।